ए गा सरपंच, निकल ना गा, राजिम मेला जाए के टाइम हो गे हे। निपोर, तेहा का करत हस भीतरी मा, ए गा सरपंच? कोदू सरपंच हा तो अभी ले सो के नहीं उठे हे जैसे लागत हे बोबला, तेहा फालतू के कांव कांव काबर चिल्लावत हस? ता चिल्लाहूं नहीं तो कैसे करिहूं बे साले? सरपंच हा चुनाव जीतने के बाद मा राजिम मेला लेगिहूं बोलिस हे, अउ इहां गाड़ी मोटर के ठिकाना नहीं हरे। काय निपोर गांव के सरपंच हरे भाई, अभी 10 बजे हे बिहनिया के, अउ कोदू सरपंच हा खटिया ले सो के नहीं उठे हरे। ए गा सरपंच, निकल ना गा तोर ऐसी के तैसी, भीतरी मा का करत हस डौकी बरोबर? काय हो गे हरे निपोरवा हो, बिहने बिहने मोर घर मा आके मोर दिमाग खराब करत हव। तुमन ला कुछ काम धंधा नहीं हरे का? ए सरपंचिन भौजी, तोर डौका हा बिहने बिहने कुकुर बरोबर मरघटी मा चाटे बर गे हे का ओ? जो सरपंच ला अतना चिल्लाने के बावजूद घलो कुकुर बरोबर ऊँ आ घलो नहीं करत हे। हमर घर के सरपंच ला कुकुर समझे हव का रे, जो ऊँ आ करही भड़वा? वो सब ला छोड़ ना भौजी, जा ना ओ। सरपंच ला पट ले बेच देबे, हमन ला अर्जेंट वाला काम हरे। अर्जेंट वाला काम रहा चाहे परजेंट वाला काम रहा, सरपंच ला जब तक भैंसी कोटा के गोबर नहीं फेंकवाहूं, तब तक सरपंच ला आवन नहीं देवाहूं। ए ददा रे, सरपंच हा कब ले भैंसी मन के गोबर फेंके ला चालू कर दिस भौजी, बता ना ओ। जब ले हमर घर के सरपंच हा 2025 के सरपंच चुनाव जीते हे, तब ले गोबर माटी फेंकवावत हंव भैंसी बैला मन के। ले ना ओ भौजी, सरपंच ला थोड़े जल्दी वाला बेच दे कहत रहेंव, काबर कि सरपंच संग राजिम मेला घूमे जाए बर देरी होवत हे। ले त सरपंच ला गोबर माटी फेंकवा के बेचत हंव निपोर हो, तुमन मन टेंशन झन लेवव। देखत हरस बे कड़ी, सरपंच ला सरपंचिन भौजी हा भैंसी गरवा मन के गोबर फेंकवावत हे। ता सरपंच ला तो मजा आवत होही बोबला गोबर माटी फेंके मा। कैसे बे हमर गांव के लेपरहा जोलटू टूरा हो? हमन राजिम मेला जाए बर तोर करा आए रहेन गा सरपंच महोदय। तैं हा तो बोले रहे इस साल सरपंच चुनाव जीतने के बाद मा तुमन ला राजिम मेला बजकाए बर लेगहूं बोल के वादा करे रहे। अरे हाँ, ता चलो ना बे, राजिम मेला बजकाए बर जाबो। तुमन टेंशन काबर लेवत हव बे, मैं हरव ना कोदू सरपंच। हमर जाए बर गाड़ी मोटर घलो नहीं लगवाए हस, ता का हमन रेंगत रेंगत जाबो राजिम मेला? चलो ना, त मोर ट्रैक्टर ला निकालव ना बे तुमन मन, वही में जाबो साले ला राजिम मेला। हव गा सरपंच, चलो फिर जाबो तोर ट्रैक्टर मा, देरी होवत हे। चल दादा, राजिम मेला तो आ गेन। अब कोदू सरपंच के पाछू पाछू घूमबो साले ला। मोर पाछू पाछू मा काबर घूमहू बे साले भिखारी हो? हमर करा तो पैसा कौड़ी 1 रुपया घलो नहीं हरे सरपंच। तोर पाछू मा घूमबो कुकुर मन असन, ता तैं हा बजे बजकवा देबे हमन ला भिखारी समझ के। भगो बे साले हो, जाओ टूरा टूरा घूमो राजिम मेला। अच्छा, अभी तो भगावत हस सरपंच, जे दिन चुनाव आही ओ दिन बताबो तोर मजा ला, अउ तोर ऐसी के तैसी करबो साले ला। नहीं नहीं रे बेटा हो, अइसन झन करव रे। ले देवत हंव तुमन ला बजकाए बर पैसा। ये दे धर 150 रुपया, अउ जावव पूरा मेला किंजराव। हमर बर खर्चा नहीं करबे त काकर बर करबे सरपंच? ले भाई चलो फिर पूरा राजिम मेला में माहौल बनातन साले ला। अउ टूरी मन ला फुल लाइन मारबो साले ला। ए गा मिठाई वाले काका, मिठाई रखे हस बे? जे तोर आंखी मा जतका मिठाई दिखत हे ना, तेने मिठाई मन ला रखे हंव भाई मोर दुकान मा। अरे भाई, मोर कहे के वैसन मतलब नोहे भाई, तोर दुकान मा मिठाई मन लगे हरे, ओमन के नाम तो बता सकतस ना? मैं नहीं जानत हंव भाई, मोर दाई बाबू हा जानत हे का का मिठाई रखे हरे, त मैं हा निपोर नहीं जानंव। ता दुकान में का टूरी मन लाइन मारे बर बैठे हस बे? दुकान चलावत हे अउ मिठाई मन के नाम घलो नहीं जाने साले। तोला लेना हरे त ले भाई, नहीं तो भग इहां ले दुकान ले। हमन ला लेना नहीं हरे भाई, हमन ला मिठाई खाना हरे। सारा भिखारी हो, लेवव नहीं त फोकट में खाहू बे। चलो भगो मोर दुकान ले। हमन पूरा 150 रुपया धरे हन बे, देख लेबे। पूरा दुकान संग तोर परिवार ला खरीद लेबो। साले हमन ला भिखारी समझ के रखे हस का बे?